पुओ कहे पुओ ए फॉर कह दे दीबी काली काली चिच देबी कह दे ए फॉर हाँ दीटा देबी ए फॉर बी फॉर सी फॉर डी फॉर ई फॉर ई फॉर हाँ एफ फॉर हाँ चिच देबी एफ फॉर कौन एफ फॉर कौन कह दे दीटा काली चिच देबी कह दे एफ फॉर कौन हाँ जी फॉर हाँ दीटा चीज देबी एफ फॉर हाँ देबी जी फॉर कौन कह दे हाँ दीटा चीज देबी जी फॉर कह दे हाँ दीटा देबी जी फॉर कौन हाँ चीज देबी काली देबी दीटा चीज देबी जी फॉर कह दे हाँ जी फॉर कौन कह दे देबी दीटा जी फॉर कौन कह दे दीटा चीज देबी जी फॉर मैं